नहीं करे, पहली तो लीला खेलत हे। हाँ, रात भर का, हाँ, सब पीटे नहीं हमन ला नहीं। हाँ, सब डांट देन नहीं। हाँ, सुने? हाँ, बहुत सुरे भिड़े रहा। अंड मंड पाठ याद करत। तइसे तो रहा जी। तइसने सब झन खेलत हे, तब कोन लिही लीला में? तब फभे के लइक ल दो। हाँ, एदे राम में फभी, त ते राम के पाठ ले ले, ते सीता बनबे जी, बने टूरी मुँह के मेछा फेछा नी राखत, तोला फभी, है नी? अब जइसे भांचा हे ना, खाली वो सखी के पाठ ले, है, मोला कृष्ण कृष्ण के पाठ दे। हाँ, छक्को ले घाव राधा के पाठ दे रहा है, हैं? अउ सरस्वती मैया के, हाँ, हर दिन मइनसे मन माने देखिस ना, अब बकबका के डर्रा गे। ओ मौसा पूछत हे दया हा, हे सरस्वती मैया, आपका आगमन कहाँ से भयो? हे मइनसे देखिस डर्रा गे छक्कू हा, हे सूत्रधार, हे सूत्रधार, हे सूत्रधार। पाठे ल भुला गे। हे रे, हे पाठ ल भुला गे वाला कि फेर की जीव हे, हे सरस्वती मैया, हमारे खेल के खेलने वाले बालकगण कुबुद्ध है, सो हमारे खेल में कोई प्रकार के विघ्न व बाधा ना आने पावे। आपसे हमारी यही विनती है जी। हे छक्कू, हे सूत्रधार, ओतकी भला बने कहा हे, हे सूत्रधार, तगड़ा कहा बोला, हे, हे सूत्रधार, हे, हे सूत्रधार, धीरे बोलो, हे, हे सूत्रधार, मैं कहे भुला गे सूत्रधार, भीतरी कोती लेगिस गच कई सूत्रधार। ये सरस्वती वरस्वती पाठ ले था। ते दिन ले आज ले नी लेवा, बिकट मोर बालक गचकाय जी के। सुने? तइसे था जी। अइसने फभे के लइका मन में तब बनथे न जी, पढ़े लिखे आदमी हे। ऊंचो के मन किहिस लीला मिल्ला करतेन जी, तब सब ल फभे के पइठ पाठ दिस। त रावण के पौन पाठ ली, त केड़ू मेड़ू थोरे देबे, तो दबंग रही तेल देबे जी। आवाज भी दबंग रहना चाहिए, शरीर भी दबंग रहना चाहिए। अउ तबला वाला ल देबे रावण के पाठ, एक झापड़ हनुमान दिस, ए, ए, ए। तइसे था। तब एक झन गरीब आदमी रहिस, तिही ल किहिस, इही ल दो रे। अउ दबंग रहिस हे। ओ किहिस पाठ लेबे का? मैं नी लों भइया। काबर? वाह, तुमन रोज दिन रेसल करो जी, मैं बनी बूती वाला आदमी जी। 500 रुपया में फलाना मालिक के लागत हों, ओकर करजा ल कोन छूटही? अध्यक्ष अउ कोषाध्यक्ष मन किहिस, हमन छूटबो यार। ते पाठ ले अउ चल, हमन तोर 500 रुपया काली देवत हन। चल ते पाठ ले कहिके। पाठ ले लिस, रेसल शुरू हो गे। पैसा बर गिस अध्यक्ष कर, दे न भइया पैसा दूहूं कहे 500। ले न तोर भौजी ला आन दे तहन दूहूं। गाँव गे हे मइके ले, अही तहन दसरहा गे हे, एडवांस में चल दे हे, दसरहा के दिन आहूं के। है नी? अरे चल भाई, ठीक हे। ओकर भौजी आइस, भौजी ला देखे भइया, नहा जात रहिस हे। हाँ, तो उसने नहाए ल जात हे, ते बोल देखत हस का रे? वो दूसरा कोई हुआ कि नहीं का, मैं देखे भौजी चल की। ओकर भौजी करे इस पैसा, दे न भौजी, पैसा कहात रहिस भइया, दे बर कहे कि बता तोला, कहाँ के पैसा? वो कोषाध्यक्ष बाबू नहीं दे हे जी। वो किस, फेर कोषाध्यक्ष गिर गिस। वो कैसे बात करथे छोकरी यार, पैसा ल दबाए बर सोचे का? ऐसे तैसे करके लिल्ला के दिन आगे और पैसा नहीं दीजिए। हाँ, ले अब नहीं लिही तब फेर डांड हो जाई। तेकर सेती लीला शुरू होइस, राम रावण के युद्ध शुरू होइस जी, है नी? शुरू हो गे बाजा, धन्नक, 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 धन्नक। राम के सब कांड सिरा गे, रावण मर भी नहीं करे। त अध्यक्ष रही ती बने रहे हनुमान, कागज के गदा ल धर कोई कर पुचुर पुचुर करत रहे, टिप दूंगा, मार दूंगा। हे अध्यक्ष नहीं, रावण बर सहिच के लकड़ी के तलवार, हे तलवार दिस, पैसा ल देना नहीं, चुचरे ला। फट ले गिरी जी हजे। लस खा गे। मैनेजर कथे, कइसे नहीं मरे यार? राम कथे, "मोर तो पूरा संडेवा सिरा गे भाई, ये तो मर भी दिमाग खराब कर।" मैनेजर किहिस, "मरे भी नहीं, ओला मारेच बर हे ना, 500 के नोट ला बांध के मार।" अइसे तइसे लीला हे, हे नी ना? अउ केवट किहिस, "महाराज, ये लीला ल मैं तोर जान देहूं।" काबर? तुलसीदास जी महाराज लिखिस, "चरण कमल रज कहूँ सब कहीं, अमानुष करनी मोरे कछु अहहीं।" सबके सब कथे, "महाराज, तोर चरण कमल के धुर्रा म जादू हे, मइनसे बनाए के कोई मशीन नहीं।" माने पहली बार केवट किहिस कि मैं जानथों, ये संसार में कोई नहीं जाने। दूसरा सुर्पनखा चैलेंज करिस राम ला। सुर्पनखा किहिस, "तो सम पुरुष न मो सम नारी, यह संजोग विधि लिखा विचारी।" तोर असन पुरुष नहीं हे ना राम, तो मोर असन नारी भी नहीं हे कहिके राम ला चैलेंज कर रहिस हे। बाकी संसार में कोई चैलेंज करने वाला नहीं हे। वो राम आज केवट के प्रेम में, चूंकि राम काला पसंद करथे, हैं? राम के सबसे बड़े पसंद का हे? राम कामे मोहाथे, राम कामे रिझथे। ये भजन के बाद